नमस्कार प्रणाम। हम भोजपुरी गायक उदय उजाला अरवा लोग से आज हाथ जोड़ के निवेदन बा कि छठ के महापर्व छठ में एगो हमार गीत रिलीज भइल बा जौना गीत के नाम बा जल्दी उगी सूरज देवता। और गीत के लिखले बनी हसमत जोशीला और इरफान, और म्यूजिक डायरेक्टर है मुकेश मुरारी, और सिंगर जो है इस गीत के हैं वो है उदय उजाला जी। अब भोजपुरी में करे क्या बोला जी? भोजपुरी बोले के सीखल जरूरी है, समझ में ताल अनुसार भोजपुरी। एक बार भोजपुरी से बोला क्या बोला जी? गीत के लिखे बाड़े हसमत जोशीला इरफान जी, म्यूजिक देले बाड़े में उ बाड़े मुकेश मुरारी, सिंगर बाड़े स्वर देले बाड़े उदय उजाला। हाँ, भोजपुरी बोला जरूरी है भाई, अपन भाषा सीखले से समझले से ना होला, बोलहु के पड़ेला तो अच्छा लागे तो जाई लो। गीत के प्यार दुलार दी लो, रील बनाई लो। इस छठ में जे भी रील बनावता गाना लगाई लो बैकग्राउंड में, जो अभी गाना चल रहा बा। आई लड़का के दिल्ली में ही जन्म भइल तो भोजपुरी लड़का समझला, लेकिन बोले के कोशिश करेला अच्छा कभी बोल, लेकिन अभी बोले में गड़बड़ हो ना। और लड़का के ऐसा बात नहीं है, कमाल बा हर चीज, वीडियो जीएफएक्स सैम्बल टोटल काम लड़का के डिजिटल ये लड़का ही संभालेला। तो ऐसे जाई लो गीत के प्यार दुलार दी लो, रील जरूर एगो बनाई लो पर। तो क्या कहे के बाद जय भोजपुरी जय बिहार, जय भोजपुरी जय बिहार जय छठी मैया, हर हर महादेव।